गुडू चा का हो? अरे सुना तानी कि खूब अगुवाई करत हो। हाँ तो लगन में एक आध गो बियाह शादी करा दिला। तो पून होला तो करा देता तो राजू भाई के बियाह करा दो। एकरे नाम ले तड़ हाँ एकरे बियाह करेला है के बे जाने तड़ का हो। कोनो लड़की वाला खोजेला कि हमारा से सब चीज में आगे लड़का वाला मिले। हाँ तो खोजबे करी। आ ई बानू हाँ ई खोजेला कि हमारा से सब चीज में आगे लड़की वाला मिले। ई और हमारा से सब चीज में आगे लड़कियों होखो। हाँ तो कहाँ से? अच्छा एगो लागल बा जोगाड़ कर लेबे करीब हाँ करा दे। हाँ कॉलेज कर लेबे नू तो तोरा से सब चीज में आगे बिया काम में आगे बिया काम में सब चीज में तोरा से आगे बिया। एक बतेबे तब नु। तोर कई कट्ठा खेत हो? ज्यादा ना 5-6 बीघा बा। बस तोर 5-6 बीघा हो तो ढेर हो। ओकर 10 बीघा लड़किया के खेत है। तोरा घरे कई गो मोटरसाइकिल हो? 2 गो मोटरसाइकिल बा। 2 गो बस 2 गो मोटरसाइकिल है तो ओकरा घर 10 गो सही सरत है कि कार एगो है? कार है 4 चक्का। तोरा घरे कई गो चूल्ही जरल हो? 2 गो 2 गो चूल्ही जरल है के? हाँ 2 गो। हाँ ओकरा घर 10-12 गो चूल्ही बनल है। कितना बड़ परिवार बनल सब चीज में तोरा से आगे बनल। अब अच्छा हाँ लड़किया से हो लड़किया के हो कहना बा कि पूछिया लड़का से कि लड़का कई गो गर्लफ्रेंड रखले बा? भागरे मत तू बियाह करबे के बियाह काटत तू बियाह काटत है तब सब आजादी बा। लड़किया के कहना बा कि लड़का से पूछे के बा कि कई गो गर्लफ्रेंड लड़का रखले बा बताओ। ज्यादा ना 10-12 गो। 10-12 गो गर्लफ्रेंड रखले बड़े। उ सालान गिनी तो 20-25 गो कहले कि हम बॉयफ्रेंड रखले बानी। बियाह करबे के बियाह काटत रही बियाह काटतनी तो सही बियाह हो जाई। तू सब चीज में अपना से आगे खोजत ताड़ा तो सही हो जाई। तारा से विशेष भी है तो बुझाता कि बियाह ना होवे किनो सा। तो यही से नु कही लाई करो तब नु।